कुटुंबांक भेटयलेल्या वर्सांक मागणे. सर्गींच्या मोगाळ बापा, आमचे कुटुंब रचलेल्या पासत आनी येदोळ राखलेले पासत आमी तुका दिनवासताव. आमच्या कुटुंबाचेर पवित्रत्म पाठोवन निरंतरी तूं आमकां वाट दाखयताय. आमचे कुटुंब भाग्यवंत कुटुंबाचे देखीन बांदून हाडूंक तूं आमकां आपयताय. मोगाळ बापा, आमचे कुटुंब तुका समर्पण दिता. कुटुंबाच्या हर एका सांद्यान दिसपडतें तुजें उतर नियाळूंक आनी मागण्याच्या स्पिरितान भरोवन तुजे कुशे प्रमाणे जियोंक कृपा दी. ल्हान ल्हान कारणां खातीर जावची झगडी आडावन एकामेकां भुगसून जियोंक तुजो आदार दी. वायट संवयो, माध्यमांचे गिरांत आनी संवसारी वशांतावन पयस व्हरूंक प्रेरण दी. कुटुंबांतल्या उतर प्रायेच्यांची जतन घेवंक आमकां बरें मोन दी. आमी मनशापणान भरून एकवटाच्या स्पिरितान एकामेकाच्या गरजांक पावोवंक तुका साक्ष जावंक कृपा दी. तुज्या पुता जेसूचे नांवी. आमेन.